आख़िरकार हिक बड़ जे वॾे वण हेठां वेही पाण खे सोच ऐं वीचार में लगाए छॾियो। तां त हुनजी अखियुनि सचाई जी रोशनीअ खे ॾिसी वरितो ऐं गौतम हाणे ॿुध बणिजी वियो। हाणे हुनजी ऐं रस्मनि जी पाबंदी ऐं कट्टरपणी बुद्ध जी सॼी तालीम खे डावांडोल करे छॾियो। बुद्ध जी सख़्त रोक टोक जे बावजूदि माण्हुनि उनखे देवता बणाए छॾियो ऐं उन जा वॾा वॾा मुजस्समा मंदिरनि में ऐं मंदिरनि खां ॿाहिरि खोड़े छॾिया। राहिबनि में अक्सरियत जाहिलनि ऐं पाण वणाईंदड़नि जी पैदा थी, जन पहिरें ऐं ॿिनि मज़हबनि वांगुरु पंहिंजे पंहिंजे रस्मनि खे मज़हब जो दर्जो ॾेई छॾियो। चंद्रगुप्त हिंदुस्तान में मौर्य ख़ानदान जी हुकूमत खे पुख़्तो कयो ऐं उन जे पोटे अशोक ॿुद्ध मत अख़्तियार कयो। ॿुद्ध मत जी प्रचार लाइ अशोक वॾो कमु कयो। 242 क़बल मसीह में हिंदुस्तान जी हिकु तमामु वॾी बादशाह जी हैसियत में हुन ॿुद्धनि जी टीं काउंसिल जो इजलास सॾायो। इजलास खां पोइ अशोक कश्मीर, उत्तर हिंदुस्तान, मैसूर, बर्मा ऐं सैलून में पंहिंजा प्रचारक मोकिलिया। 4हीं सदी ईस्वी ताईं ॿुद्ध मत चीन, कोरिया ऐं जापान ताईं पहुची चुको हो। हींअर ताईं उन्हनि मुल्कनि में ॿुद्ध जा पैरोकार अक्सरियत में रहनि था।